जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 6 तारीख, 9वो महिना, 2024 साल, श्रावण मास भजन समाप्त कार्यक्रम आई भायरे मंदिरे कन, सीताराम तांडा, गाम के चापटा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। रामजी नायक पवारेन सन्मान करेर माई आवचो। हा, करताणी मेरे भाईयो, जागा जागाची महिमा। वा वा। गोकुळ उतरले रामा। हा वा। हानु करताणी साधु संत के मेले छ। हा। करताणी ये सीताराम तांडेती नायक कारभारी नान मोट सर्व सेरे सामुती, म भजनेन हुबो करताणी। वा। मन टोपी शालेती फुलमाळेती सन्मान करच आणि 101 रुपया सप्रेम भेट दच। वो दचे खातेती पण आई भाई बंधून हजारो हातेती पुरावच। और आए हुए साधु संत हमारा गोविंद महाराज छ। वा वा। आणि हमारा पुंडलिक महाराज छ। आणि हमारो मोतीराम महाराज छ। उन्हें साथोसाथ जी हमारा दुसरो हमारो मोतीराम महाराज छ, राठोड मोतीराम महाराज, राठोड करताणी आज माला हुए छ। हा। दुसराज कोनी येर माई वजी हमारो सवाई महाराज छ आणि हमारो बाबू महाराज छ, ढोलकी मास्टर हमारो होमनाथ महाराज छ। वतराज कोनी दुसरो हमारो ढोलकी मास्टर एकनाथ महाराज। तो मेरे भाइयो, वेळ खूप काही वेजारी छ, नाम ले तो वजी कोई मनक्यान रेगे भी है, तरी भी, उंदर पगे पर मातो मेलताणीन भजनेन म सुरुवात करू छू। करन मेरे भाइयो, आजो, आजो सेवक भजने में, आजो सेवक, ए भाइयो, बरबाद। सेवा भायारो नाम, हा, जतरा लिया वतरा कमी छ। वा, वा। माता जगदंबारो नाम जतरा लिया वतरा कमी छ। हा, वा। जतरा नाम लेते जा वतरा खुटच कोनी। सेवा भाया मर्या मार ले रे चा बापू, तू मुंडो ढाक मेरो जर तो बोल। येस तांडेरो रहिवासी सीताराम तांडेरो हमारो खिमा महाराज भजनकारी उन्होंने सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच। उन्होंने साथोसाथ ये मंदिरेरो पुजारी, हाँ, बदू नायक महाराज उन्होंने सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच। वो दचे खातेती पण आई भाई उन्होंने हजारो हातेती पुरावच। करताणीन मेरे भाइयो, पति गणेरो, पेले मालेरो, मालेरो, मालेरो रे। पति गणेरो, पेले मालेरो, मालेरो, मालेरो रे। पति गणेरो, पेले मालेरो, मालेरो, मालेरो। गणपती करू विनंती, टाळू मत को हमेती। ए मंगल मूर्ती शारदा सती, वीणा वजाती सरस्वती। वेदा सारो, पति गणेरो, मालेरो, गणेरो। पति गणेरो, पति गणेरो, गणेरो, गणेरो। पति गणेरो, पेले मनेरो, मनेरो, मनेरो। करताणीन मेरे भाइयो, पति गणेरो, पेले मालेरो, मालेरो, मालेरो। सांभळन विजय राठोड, वसंत 125। हा, ओरे साथोसाथ गोमा नायक जाधव भजनकारी, उंदरे समती 125 रुपया सप्रम भेट आवच। जयपाल जाधव, उंदरे समती 21 रुपया सप्रम भेट आवच। मोतीराम राठोड, उंदरे समती 21 रुपया सप्रम भेट आवच। वो बापू तचे खातेती पणन, आई भाई बंधून लागू हातेती पुरावच। करताणीन मेरे भाईयो, गणपती गजानन भगवान 33 कोट देवेर माई मोटो छ कच। 33 कोट देवेर माई मोटो छ करन कच। पेना लकणी लकोच कचू। तो लकणी लको तो केनी मानो कोणती कच। करताणीन मेरे भाईयो, हा, हमार चंद्रनायक तांडा हंगरग्याकार पुंडलिक महाराजेर भजन मंडळी वडीती 51 रुपया सप्रम भेट आवच। हा, ये सीताराम तांडेर कारभारी हरी जाधव, उंदरे सावती 21 रुपया सप्रम भेट आवच। वो बापू तचे खातेती, पण आई भाई बंधून लागू हातेती पुरावच। करताणीन मेरे भाईयो, गणपती गजानन भगवानेरो नाम पेलो प्रथम लेसवाई कार्यन सुरुवात करेनी। पण वोर नाम आपण अबे ताणी लिदेच कोनी करताणीन। करन मेरे भाईयो, हम पाती कालेरो, बेले मालेरो, मालेरो, मालेरो। बुद्धीरो, बेले मालेरो, मालेरो, मालेरो। दुःख हरता, सुख करता, यार विघ्नेर करे वार्ता। हे सागर लेता, देम गाता, याची मार्ग ध्यानेन वता। दुःख हटारो, बेले मानेरो, मानेरो, मानेरो। गणपती गणेरो, बेले मानेरो, मानेरो, मानेरो। करताणी भगवान, हमेन तो काई कळेनी। कळेनी, कळेनी। पण तू से कळता छी। तू कळेवाळो छी गणपती। दुःख हरता, सुख करता। सवार प्रभाती तोन बसारेवाळा छ, 11 तारीखेर बाद काई काई करेची को हमने। हा, भगवान सवार प्रभाती दन निकळे ते बराबर तार पूजा वेवाळ छ। अन तोन आचो मंडप सजाताणीन अन तोन लोक बसारेवाळ छ, बसारे। करताणी तार आशीर्वाद लेताणी हम आंगेर भजनेन सुरुवात कराचा, सुरुवात। हा, ये भजन सांभळन हमारो एज रहिवासीरो देवसोत मारुति राठोड़े समेत 2125 रुपया, और साथोसाथ हमारो नेणा तुलसीराम हेमला ओर सामेती 5125 रुपया देमावच लेवण के नमार विनंती छे। हा, करताणी मेरे भाइयो, ये भजनेर मेळेर माई 100 रुपया, 50 रुपया, 20 रुपया दच, वो दच बापू एक हातेती, पण उंदोना लागू हातेती आई भाया पुरावच, आतरा आशीर्वाद देताणी भजनेन सुरुवात करा। मेरे भाइयो, संत श्री सेवालाल महाराजेन खूब वेला पाडा की जगदंबा भवानी, अन वोन वेला पाडताणी भक्ती देना की, भक्ती दे। भक्ती देना की जेरे बाद। वाह, वाह। अब सेवा भायार 3755 गौधन, सेवा भाया दामणी वचारो जना। वाह, वाह। ई काई वेंडो वेगोच कलागो। गौधन मरन चले गे जन कतरा धन वेगे, अन अभी कलागो गावडी आवच, भाणा भाई जलमेन आवच, वसे प्रकारेर वेंडो वेताणी कचू सेवा भाया केते बराबर, तांडेर लोक से हसेन लगे। हाँ, वाह। दामणी घालरो जना, तो सांजे टाइमेन कोई चराताणी सांजवाळा लावजू, हाँ। गावडी ढोर तुळाराम घोडो ग्रासा सांड छे से चले, अरे चले। अरे जय। अतरा आनंदी आनंद वेगो सेवालाल महाराजेन जना, उ खड वेचताणीन अभाल के महाराज लोक, हाँ। 13 पिसा तीन येते कचो ना, ओत खड वेचो, खडेर भारो वेचो जना। वाह, वाह। 13 रुपया वेगे जना, वो 13 रुपयार जकोण जार दाळ लाताणी जगदंबा भवानीर जना, हाँ। सेवालाल महाराज बकरा काटो, बकरा काटताणीन जन्नाती जकोण आपणेर माई समनकेर पूजा करताणीन, हाँ। जन्नाती आयोज करताणीन संत लोक के मेलेच। करताणीन मेरे भाइयो, हा, पचा सेवालाल महाराज जना कीदोच करताणीन आपण समनकेर पूजा कररेचा। वाह, वाह, वाह। हमनेन भी, हा, हमारे गुरु समान गोविंद महाराज सामुती असे संत महात्मा सामुती, ई वात हमेन खरी मालम वेगी आज। वाह, वाह। करताणीन मेरे भाइयो, अब अतेती भक्ति कर लीदो जेरे बाद। वाह। पेलो प्रथम जगदंबा भवानी अब सेवालाल महाराजेन लेताणीन हैदराबादेन जारी छे, हैदराबादेन। जय जय। देवी केरी मारे बाबालाल, चाल जामा हे। देवी केरी मारे सेवालाल, चाल जामा हे। देवी केरी मारे बाबालाल, चाल जामा हे। याडी केरी मारे सेवालाल, चाल जामा हे। याडी केरी रे मोतीवाळ। आहा, हा। चाल जामा वेपार करेल। बोल, बोल, बोल। भेळा करला रे टांडेवाळ। चाल जामा हे। केरी मारे बाबालाल। चाल जामा हे। मेरे भाइयों, वाह, वाह। आपण अतार ताणी भजन कीर्तन कररे छा। हा। भजन बोलरे छा। वाह। तो याडी बापेर आशीर्वाद छ। हा, वाह। याडी बाप जन्म दिनेच करताणी आते ताणी आमेले छा। हा। आणि संत श्री सेवा भाया समाजेर माई कीर्ती करन चलोगो छ। आणि ओन जकोण जगत जननी जगदंबा भवानी जन्म दिनी छ। वाह रे वाह। समाजेर उद्धार करे करताणीन आपण ई मंदिर भंदी छ। हा। यात्रा बेटो छ, भजन कीर्तन चालरी छ। हा, हा। मेरे भाइयों, आपणेन एक मान मळरो छ, मान। देवी केरी मारे सेवालाल, चाल जामा हे। केरी मारे सेवालाल, चाल जामा हे। मेरे भाइयों, अब जगदंबा भवानी के लाग सेवा भायान। वाह, वाह, वाह। से तांडेवाळेन जमा कर के लागो। हा, वाह। सेन विचार करताणीन, वाह रे। लेताणीन, हा। हैदराबादेन जायेर तू तयारी कर, तयारी। हनु देवी केरी सेवा भायान। वाह, वाह। सेवा भाया 360 पालेवाळून सेन बसारताणीन हैदराबादेन जायेर छ करताणी सेन मीटिंग लेरो छ, मीटिंग। लेरो छ। बस संत श्री सेवा भाया हैदराबादेन जावच करताणीन मेरे भाइयों। वाह। याडी केरी मारे सेवालाल। चाल जामा हे। याडी केरी मारे बाबालाल। चाल जामा हे। बापू मीटिंग लीदो रे सेन। हा, हा, हा। करो तयारी आंग जायेर। हा, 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 हा। हनु केरो सेवालाल सेन। चाल जामा हे। केरी मारे बाबालाल। चाल जामा हे। लांबो जारो छ। हाव। टाइम खूप काई कम छ। करताणी से साधु संतेरे पगे पर मातो मेलताणी म भजनेन अत थामू छू। थामेची। हा। हा, ये भजन सांभळन हमारे रहिवासीरो पोलीस माधव राठोड ओर सामेती 51.25 रुपया, ओरो भेनोई बक्षीराम देरोज, ओरे साथोसाथ पातळोत बंसी लाल राठोड ओर सामेती 51.25 रुपया, वही ओरोज भेनोई देरोज बक्षीराम, ओरे साथोसाथ हमार सीताबाई जाधव ओर सामेती 21.25 रुपया, हमारे रेणुबाई राठोड पातळोत ओर सामेती 21.25 रुपया दच लेणु केन मारी विनंती छ। हा, करताणी मेरे भाइयो, महाराज लोकुरे नाम तो महाराज लेलदो, पछ वो दिने एक हातेती, पण आई भाई उंदुन लाखो हातेती पुरावच। कारण आ 10 मिनिट टाइम अमृते सरीक मळी, करताणी सेन धन्यवाद बोलताणी भजने समाप्ती करू। सेवालाल महाराज की जय। बोला माता की जय।